जान तारा लोग भाई लोग कहियो प्यार मत करी लोग ना तो हई कइला के बाद उ कही पवन सिंह अक्षरा के साथ में दोबारा कभी दिखाई नहीं पड़े। कभी नहीं कि मुझे उस इंसान का चेहरा भी याद नहीं ओहो कितना मासूम बनत तारी तार इहे आधा पता हमार कैमरामैन फिदा बा जान जो कैमरामैन करो चार गो बैक सर हम दूसरा पनाइन मारा तनी काना पे रे अमर पानी पर सारी जाना तारा लोग भाई लोग इनकर इंटरव्यू देख के हम तो सोच में पड़ गए रहनी साला इंटरव्यू तो आ गइल अब गानावा कब आई कले आज सुबह अभी खुलल ह तो जैसे ही इनकर गानावा देखनी ह तो हम डिप्रेशन में चल गई आ डिप्रेशन में 9 बजे गई ह तो 10 बजे कैमरा में खातिर जिलेबी लेके आईनी ह बोलो देखा तारा अनुपम भैया तारा पीठ पीछे का होता इसके बाद देखता हूँ कई मिनट स्टार्टअप है। आरू तो आरू हमरा पता चलल ह कि भाई मैडम के खाली पौने भैया दीवाना ना हवन इनकर तो भोजपुरी के आधा से ज्यादा हीरो बॉयफ्रेंड हवसन। खेसारी लाल के यादव के घर मुंबई में ही रहती थी तो उनकी पत्नी पहुंच के बाहर झाड़ू मारी थी। हमरो के एक गोरी आई लव यू टू कहले रहे त हमहु सोचनी कि माल ही ओकरा के खूंटा में बांध के अपने लगे रखल जाई त हमहु आई लव यू बोल नहीं आ फिर हमर पता चलल कि गाय बिया जवन 20 लाख के नदाई बिया हमरा खातिर हम लगे सिर्फ पैसा खातिर आई बिया त हम भाई कंगाल आदमी छन से जो टूटे कोई सपना जग बाकी तू लोग ये सब छोड़ा लोग तार लोग के हम इतना बताओ तनी कि ई पवन सिंह के मोह देले बाड़ी आ उहो महातारन ई ना जे कुछ करेला तार लोग के वीडियो कैसा लागल वीडियो अच्छा लागल त लाइक कर लो चैनल के सब्सक्राइब कर लो।